सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अयोध्या नगरी सज धज के तैयार हो रहल हे। चारों पटी हे हर्ष, उमंग आउ उत्साह। कांग्रेस के भारत न्याय यात्रा 14 जनवरी से 20 मार्च तक मणिपुर से मुंबई तक आयोजित कैल जायत। बांका और वैशाली में खुदाई के काम शुरू कैल जायत। आज हो रहल हे बिहार भर में 1335 जगह पर पंचायत उपचुनाव। सेंटेक्स पहिल बेर 72,000 के पार पहुंच गेलक। गंगा जी पर जेपी सेतु के समानांतर दीघा और सोनपुर के बीचे बनावल जायत 6 लेन वाला पुल। लैंड फॉर जॉब मामला में लालू यादव ईडी के सामने पेश न होयलन। हरिहरगंज भीर एगो ट्रक में तेजाब रिसाव होल, जेकरा से सड़क पर धुआं भर गेल, छा गेल अंधेरा। विदेश मंत्री एस जयशंकर कहलका कि भारत और रूस के संबंध मजबूत और स्थिर हे। पाकिस्तान के पूर्व मंत्री कुरैशी के पाकिस्तान पुलिस घिसियावित ले गेल। कल से कालचक्र मैदान में धर्मगुरु दलाई लामा के टीचिंग शुरू होए। बांके बाजार से अपहृत मुंशी के अबले अता पता न चलल हे। माइक्रो फाइलेरिया के पता लगावे लेल गया जी में शुरू कैल गेल नाइट सर्वे। लखनऊ में गुरुआ के चिकित्सक के चिकित्सा रत्न से सम्मानित कैल गेल उहत डॉक्टर उमेश प्रसाद। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे पहिलका टेस्ट मैच के पहिलका पारी में भारत बनौलक 245 रन। लोकेश राहुल ठोकलन शतक। टी20 रैंकिंग में सुरजा अभी भी बनल हत नंबर 1। कुश्ती महासंघ के संचालन लेल बनावल गेल एगो समिति जकर नेतृत्व करतन बाजवा। दोसर का टेस्ट में पाकिस्तान के खिलाफ ऑस्ट्रेलिया मजबूत स्थिति में। चली चली एक बेर फिर अपने सभे के बुलेटन काका के राम राम।